सबसे कहिए कि जकरा जकरा पैकेजिंग करना है, छोटा मोटा काम करना, आप हमारे यहाँ आइए। जिसको भी हमारा डिस्ट्रीब्यूटर बनना है, हमसे जुड़ना है, वो हमारे हमसे संपर्क करें। ऐसे तो ढेर आदमी जुड़ जी। तू तू नंबर तो दे देबो। हाँ, दे दीजिएगा। नंबर कौन सी होगा? नंबरवा है 72 90 87 97 66। ठीक होता है। जिसको ढेर भी- कॉल है तो नंबरवा बदल हर इलाका में चाहे जे पहला बार कॉल कर देती, उनका हो जाए। क्या कि एक इलाका में एक ही कोई एजेंसी डिस्ट्रीब्यूटर दे सके। तो ये अभी तो ये कौन इलाका में पड़ा है? नूर सराय? नूर सराय, नालंदा जिला, बिहार स्टेट में पड़ता है। मतलब कि इनकर आसपास में, नालंदा जिला के आसपास में, बिहार में, तो मगध क्षेत्र में। हाँ। मगर क्षेत्र पूरा बिहार बिहार में। है ना जी? और बस जनता लोग से ज्यादा गुजारिश हम यही कर सकते हैं, हाथ जोड़ के विनती करते हैं कि एक बार वोकल फॉर लोकल बनिए, स्वदेशी खाइए, स्वदेशी अपनाइए। हाँ जी। हम भी और भैया सब भी बम्बई छोड़ के अपना ये क्षेत्र में आए हैं। बिल्कुल सही हम भी बात है। दिल्ली चंडीगढ़ में पढ़ते हैं और ये काम स्टार्ट किए हैं, तो हमको भी सपोर्ट करिए। ना, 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 जनता एकदम। से भी यही विनती करते हैं ना, कि एक बार कम अरे, एने कने उड़ेले हजी? अरे, तो ऐसा तो पोछी बनैले माने। हम बनैले। तो पोछी के लगे पोलियो होले, कुपोषण के शिकार होले। तो ऐसे- लटाई ऐसे से कितना इतना बड़ा है? इतना पतला पोछी रहा है। लटाई तो पहले लटाई के जरूरी उतना ना पड़ा है, पहले हाथ से उड़ाने पड़ा है। बे तोरा हटा। उड़ाई जाना ही हमारे वो सपना हले। कौन चीज? हमारे सपना हले कि इसी एगो लघु उद्योग, घर में एगो उद्योग खोली। हाँ, हुआ कुछ है ना कि लॉकडाउन लॉकडाउन लगा है ना, तो सरकार कर दल को सब बंद, बाहर में रहलू फैक्ट्री तक। छोड़ यार, ये बुतरू के दे दे कोई बुतरू। ले बाबू, ले, ले जो तू। ले जो तू खेल ले, रुक, दे दे यो रे। ले, हाँ, ले जो, जो पकड़ ले, जो नीचे गिर लो, जो जाके नीचे से ले लीजिए, जो। तो कैसे ले ली? जा, ले लेते, चल हटावा। हाँ, बताओ। समझल नहीं? हुआ कुछ ही कि लॉकडाउन में कर दे सरकार बंद। हाँ, फिर आगे लोई। छोड़ ना यार, कर रहे दे। तो बंद जब हो जाए, तो फैक्ट्रियों के करवा दे बंद। सही बात है। अब आदमी के कर दे बंद घर में। हाँ, ये भी सही लेकिन हम बात है। घरवे में अगर छोटा सा उद्योग खोल दे भाई, हमारे उद्योग तो चलते रहे। एकदम सही बात है। है ना? कोई उंगली नहीं करेगा फिर। है कि ना? जमीन अपना। जमीन अपना, फैक्ट्री घर अपना, अपना, फैक्ट्री चलते रहे। लोग अपने। हाँ, जैसे ओकरा में कहल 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 कौन चीज? कि मैं एक मुर्गी पालूंगा, वो अंडे देगी, अंडे और मुर्गियां देंगी, उनसे और अंडे होंगे, फिर मैं ऑमलेट का दुकान खोलूंगा, फिर ऑमलेट में खाने के लिए ब्रेड भी मैं ही दूंगा। अरे वाह! ब्रेड और ऑमलेट का बादशाह वाह! बाजार, हमारा बाजार। हमारा और ही हम बाजार। हूँ मुंगेरी लाल के सपना देखा ली। लेकिन सपना तो सपने रह गलो। तो अंडा फूट गेलो का? हाँ, फूट गए। तो अब तो देखो कि तू हम दोनों मिल के बनावे लगली वीडियो। तो वो तो हो गलो खत्म कहानी, अब तो अपन रोजगार ही हो। लेकिन हमारे एगो हलू दोस्त। कौन? हल एगो दोस्त, साथे पढ़ा ले। तो वो चल गया चंडीगढ़। वहाँ से वो बिजनेस दिमाग लगाइस। कौची लगा? घरवे में खोल दिया उद्योग। कौची? दलमोट के उद्योग। ये क्या बोल रहे हैं आप? यार देखो, वही जो सुन रहे हैं आप। दलमोट कितना पुराना जमाना में पहले हमने खा लिए हैं। हाँ साउथ जी। में जा करके धान उन बेच के दलमोट किन के खा लियो हैं, जरी कबा धान गायब के लिए खरानी से हो। सोन पापड़ी बेचा वाले तो अगर लोहा बेच दे, दलमोट हो गया वाला। दम ओहू दलमोट देता ओही उ जे घरवा में जे रोज भूंजवा सोना ही एक झालमुड़िया बनावे छै। हाँ जी, एक नंबर लगल है, मियाज तंदुरुस्त हो गेलो जे भूंजवा में सान के दलमोटवा खैली। उ जे सत्यम दलमोटवा हलो रे। हमर दोस्तवे के ना हलाय। अरे और तोरा तेरी के। तोरा की लगल, तोरा से रुपैया लेके खरीद के लावा हली? रुपैया तोरा से ले ले हली, ओने फोन कर देली, ए भाई बात 2-4 पैकेट दे दे दलमोट, भूख लगल है। तो रुपया में तू 50-50% लेवा लू हमरा से। उ सब तो हमर टेक्निक है तोरा लूटे के। का करबी? तो ओकरा मिक्सचर भी रहो। चाहे जरी मिक्सचर है। त अभी अभी भूख लगल हो। चल, तोरा डायरेक्ट फैक्ट्री में ले चल आइयो, नूर सराय में ओकर फैक्ट्री है। चला, हम चलो। लेकिन कहो बात है कि मगह के आदमी है। मगध के आगे बढ़ाना हमने के काम है। काम बिल्कुल काम है। अब मगध के आदमी सब कर रहे हैं, घरे में उद्योग लगा रहे हैं। हाँ तो जी। पर से पूछ भी तू कैसे लगैले बता, और चार गो आदमी लगैथिन। हाँ, जनता थुन तोरा से, तू बता में तो रोजगार बढ़ते हैं बिहार में। हाँ, और तू तोरो तोरो दलमोट आओ जाते तू दूर दूर फैलतो। एकदम बिल्कुल। तू तो खाइबे केली ना मर। अरे, बड़ी बढ़िया लगा ले दलमोटवा। ला तो तेरे को कहले मुंह धोले, भूख लगल है, चल जल्दी। चल चल चल। तोहनी यहाँ कैसे बैठल हो जी? तोहनी जी। तू का समझाए कि तोरा वो चीज है? हम बिहार शरीफ से पिट्टी चुरा लौट रहे हैं, पकड़ लिए रास्ता में। अब हमको कहा दे कि चाचा जी, आप तो हम तो नकदी के बुझा रहे हैं। तो चलिए, हम तो बहुत बढ़िया फैक्ट्री लगाए हैं, जरा सा देखिए, चेक करके कैसा लगता है। तो हम लोग करिए, तुम कख लिए? हमने तो ऐसे घूमे ले, हमने तो ऐसे मिले ली दोस्त, दोस्त नहीं सकते तोर दोस्त के हां नहीं हमरा को मालूम था बात भाई, हमको तो चाचा जी का रिश्ता से पकड़ लिए कि चलिए जरा सा नाश्ता कर लीजिए। ढेर दलमोट मिक्सचर सब खाते हो, एक नंबर के है ऐसा तो हम आज तक खैबर किए है दलमोट। तू दलमोट खा, हमरा लायक है, इसमें माने तीता नाम का चीज नहीं है कि खा के मुंह लहर जाए। ये एक नंबर फर्स्ट क्लास है, माने इतना आइटम है ना, सब आइटम से थोड़ा थोड़ा खाइए, थोड़ा सा खाओ। तो हमने तो खाइबे के लिए एक बार ना के बार ना ना हम ये सब ओ तो हमरा ठगा नहीं हो कि ले लिए खरीद के। इसका मतलब है कि पैसा लेता था हमसे, हम जा रहे हैं बाजार से दलमोट लावे, आ इसको तो सत्यम के दोस्त के तो था कि फोन कर देता होगा, पहुंचा देता होगा, ये हमको ठगा ढेर। ठीक आप खाइए चाचा, आप खाइए ना अभी जरिए बाहर, आप बात करें बाहर। चले हम लोग चल चल चलना तो धार ले, तुम बात सुने। हां चलो चल चल दिखा ना सत्यम लिखाल। बाप रे बाप ढेर है जी। और हमने लपलाप बोला हली समझल ही। हां कॉलेज में ए लपलाप ए सत्यम, ए सत्यम, सत्यम हो, सत्यम हो। हां मर्द कहां रहा का सत्यम भाई, कैसे हो भाई? कृपा से फल रहे हैं, फूल रहे हैं, भाई मर्द आत्मनिर्भरता की ओर कदम बढ़ाते हुए चल रहे हैं। हिंदी बोला नहीं जरा, कहा ली लपलाप। ओ यार अरे this is not fair. आज हमारा मिलवावे ले लो तो से कि तू एक नंबर जो है घर में कुटीर उद्योग खोला लिया कि लॉकडाउन हो भी जाए हाँ तो हमार फैक्ट्री ना बंद हो गए। इतना बढ़िया दलमोट बनावा हलू, चल तो खिलावे पहले फिर। हम तो खैली, हम खैली ना, हमने खैली। तेरा लगा है ना कि हम बाजार से खरीद कर ला रही है, तोरे से ले जा लिया है। एक नंबर के झूठा आदमी अथिन हो। अरे तो हमारा तो सब थोड़ा बहुत झूठ चला है, कलयुग है। प्योर चना दाल के है की बोली? हाँ 20,000 रुपए किलो के हींग और मसाला लगा। अरे भाई तू इतना ना खाए यार। अरे हमरा देना ना के में ता ज्यादा ना खा। एकदम पूमा एकदम मसाला दिमागवा में एकदम आदमी को एकदम चकना में एक नंबर चला है। अच्छा और दिक्कत तो ना है, बाजार बाजार में बिक रहा है ना फर्स्ट क्लास। आप बिक रहे हैं, भगवान के कृपा आपका कृपा बना हुआ भैया। भैया भैया मत बोल तू मतलब। ठीक है ठीक है भैया बोला तुम तो। अरे देखिए एक साल जूनियर है, एक साल जूनियर नहीं है लेकिन लेकिन दोस्त बन गए हर फिर। अच्छा ठीक है हमारे दोस्त, हमारे दोस्त। ए सत्यम भाई you junior है, हम तो दोनों एक जोड़ी पाली हो तो बतावा। ये बताओ पहले कि हमने पूछबो बात आप देखिए कि हमने मगधीवाल बने लिए तो मालूम हो तो देखबे करा वीडियो। तो हम सोचली कि अपन दोस्त के रूबरू करवा दिखा के तू ही मगध के यही से जितना दर्शक हथिन सबको चाहे कि तू बताए कि का का व्यवस्था भी बनैली है, कैसे मार्केट तक पहुंचावे है और आदमी ऐसा कैसे कर सका हथिन। बिल्कुल बिल्कुल ठीक है। और कोई तोरा कोई दिक्कत हो तो कर दी अपन, जो तोरा इच्छा में हो मन में मांगे के दर्शक से मांगते कहीं से बहुत प्यार दे। हमरा देख के तू बताऊ ना कौन चीज कहूं तू दर्शक ही दर्शक हुआ थी उनका देख के बतेबी, तोरा देख के बतेबी। बोला सबसे पहले मगध और पूरा बिहार के दर्शक के प्रणाम नमस्कार कराइए। हाँ हम ये कारखाना पे विजयदशमी के दिन 2020 में लॉकडाउन के एकदम बीच में एकदम खोला है। हम यहाँ पे 4-5 किसी आदमी काहे जी तुम चुप ना कर रहता है, इधर देख रहा के बात हो रहा है। बढ़िया बात हो रहा है, सुन लिया कीजिए जरा। कि 4-5 किस्म के हम अभी मिक्सचर तैयार करते हैं। हाँ। दमदार दलमोट प्योर चना दाल का रहता है। हाँ। उसके बाद एगो मसूरी मिक्सचर रहता है। हाँ। एगो जनरल मिक्सचर रहता है। हाँ। मसालेदार मिक्सचर उसका नाम रखे हैं। अच्छा अभी ये वाला पाउचवा में आप दिखा दीजिए कैमरा में, अभी ये वाला पाउच में चल रहा है स्टिकर लगा के, बहुत बढ़िया पाउच है, इसमें कोई त्रुटि नहीं है। अच्छा। मतलब एयर टाइट है करके, मतलब एयर टाइट है। फिर भी हाँ। फिर भी हम दिल्ली अभी गए हैं। हाँ। अगला लगन तक हाँ। ब्रांड न्यू पाउच हर वेरिएंट का मिक्सचर के लिए अलग अलग आ रहा है। अच्छा। तो इसके अलावा पैकेट में का खासियत रहता है, पैकेट में ही खासियत रहता है कि वो पॉल्यूशन फ्री रहते हैं। बहुत बढ़िया। 50 माइक्रोन से ऊपर का बना हुआ है। हाँ। 100 GSM से ऊपर का उसका है। हाँ। जो कि इन्वायरमेंटल फ्रेंडली है और रिसाइकल हो जाता है। अच्छा मतलब वो अगर तू भी देनी ना कहीं हाँ। तो फिर रिसाइकल हो जाते, डिकम्पोज होते अपने में सड़ जाते हैं। हाँ। कुछ जनहित के भी ख्याल रखते हैं। हम भी हाँ। मिशन हरियाली के सह सदस्य हैं। वाह तो बहुत बढ़िया। अरे कॉलेज टाइम से एनएसएस में सब में भाग लेते रहा है। अच्छा तो हमरा जरी मनी मशीन उशीन के बारे में बताओ ना। कौन सी बोला जाए चूल्हा के सब चीज? डीजल चूल्हा। ये तो डीजल डीजल चूल्हा। डीजल भट्टी है, मिस्त्री जी से भट्टी बनाए, कढ़ाई और अंदर मोटर लगा हुआ है। अच्छा, और ये कौन सी हवा? इससे इससे अब एक बार में तो एक आदमी हाथ से पेर नहीं पाएगा। हाँ। बहुत ज्यादा ज्यादा सेव पेराता है क्वांटिटी में। अच्छा, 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 हाँ। तो इसे सेव पेराता है और रतनामी सेव पेराता है, भावनगरी सेव पेराता है, पापड़ी गठिया उठिया निकलता है इससे। और किसी घर में लोकल खाने के लिए जो चाहते हैं कि हमको हाथ से पेर के दे, उनको हाथ से भी पेरा के देते हैं और मशीन से जिसको मशीन से पेरा के देते हैं। ना ना ना, समझ। और इधर देखिए, हाँ। आइए। एने आओ, एने आओ ना जी। ये नहीं सोचती बड़ी दूर खड़ा है, एने आओ मर्दे। बढ़िया से ही है, गिरा दे दे करके या दे करके सब गिरा दे। पता चलो कि मशीन जितना में मसूरिया तला है तो तेल पी ले रहा होता है, इस हाँ। तरह होता है, वो करा होता है। हाँ। जितना तेल पिया है, वैसे तो तेलवा एकदम शुद्ध तेल यूज कराइए हमें। हाँ। बढ़िया। सरसों के। हाँ, नहीं नहीं, रिफाइन यूज हुआ है ना। अच्छा, अच्छा। बेस्ट चॉइस ऑफ फॉर्चून से कम नहीं यूज कराइए। अच्छा। जितना भी तेल पिया है सब ड्राई मशीन से निकल जाए। तेलवा। एक एक पूरी चुन एकदम सब तेल टपक के निकल जाए। तो तेल और मिक्सचर दलमोट में 1% अब तो जे है जो रहबे कराए, लेकिन पूरा सूख जाए। हाँ। और आप देख सकते हैं ये नहीं कि तो सफाई ये सुथरा नहीं। का पूरा ध्यान रखते हैं, हाँ, क्योंकि हमारा कारखाना ही घर पे है, छत पे है। एकदम बिल्कुल भाई। लॉकडाउन में एगो आत्मनिर्भरता के अथी देलखिन है उदाहरण। उदाहरण। ये चीज बहुत बड़का चीज है जी। ई घरे के सब बुजुर्ग लोग के रोजगार भी हो गेलै। हाँ। चाचा घरे के होथिन। सबसे कहिए कि जेकरा जेकरा पैकेजिंग करना है, हाँ। छोटा मोटा काम करना, आप हमारे यहाँ आइए। हाँ। जिसको भी हमारा डिस्ट्रीब्यूटर बनना है, हमसे जुड़ना है, हाँ। वो हमारा हमसे संपर्क करें। ता ऐसे तो ढेर आदमी जुड़ जीतू, तू नंबर तो दे देबो। हाँ, दे दीजिएगा। नंबरवा कौन सी हवा? नंबरवा है 72 90 हाँ। 87 97 66। ठीक हो, तेरा पे जिसको ढेर भी- कॉल है तो नंबरवा बदल लिया। हर इलाका में चाहे जे पहला बार कॉल कर देती उनका हो जाए, क्या हाँ। कि एक इलाका में एक ही कोई एजेंसी डिस्ट्रीब्यूटर दे सके। हाँ, तो ये अभी तो ये कौन इलाका में पड़ा है? नूरसराय। नूरसराय हाँ। नालंदा जिला बिहार स्टेट में पड़ता अच्छा है। मतलब कि इनकर आसपास में नालंदा जिला के आसपास में बिहार में तो मगध क्षेत्र में। हाँ। मगध क्षेत्र पूरा बिहार बिहार में। है ना जी। और बस जनता लोग से ज्यादा गुजारिश हम हाँ। यही कर सकते हैं, हाँ। हाथ जोड़ के विनती करते हैं हाँ। कि एक बार हाँ। वोकल फॉर लोकल बनिए, हाँ। स्वदेशी खाइए, स्वदेशी अपनाइए। हाँ जी। हम भी और भैया सब भी बम्बई छोड़ के अपना ये क्षेत्र में आए हैं। बिल्कुल सही हम भी बात है। दिल्ली चंडीगढ़ में पढ़ते हैं और ये काम स्टार्ट किए हैं, तो हमको हाँ। भी सपोर्ट करिए। ना, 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 जनता एकदम, से भी यही विनती करते हैं ना, कि ना, एक बार सपोर्ट कम है। से कम बाजार से आप मेरा माल को चना दाल मसूर मिक्सचर को खा के चखिए, हाँ। बुझिए, समझ में आएगा तो दोबारा लीजिए। ना, कोई एकदम। कमी रह गया तो मेरा नंबर आपके पास है, पास है, कॉल करके सलाह और बताइए। सुझाव दीजिए, उस पर तुरंत कार्रवाई की जाए। मगधी के जितना दर्शक हथिन उनका से अनुरोध है हाँ। कि अगर तोरा वीडियो पसंद है तो सत्यम ग्रुप से कांटेक्ट करूँ, कांटेक्ट नंबर देवल है। हाँ। और अगर तू डिस्ट्रीब्यूटरशिप लेवल चाह हो तो इनका से कांटेक्ट करूँ तो वहाँ से कांटेक्ट कर सकूँ है। हाँ। और अपन अपन घर में अपन अपन एरिया में अपन अपन क्षेत्र में दालमोट खिलाऊँ खाऊँ। और का अब जितना पाहुना उना हथिन जाथिन ससुराल ससुराल तो सत्यम के दलमोट लेके जाओ। हाँ। मिठाई तो लेके जेबे करा है। हाँ, दालमोट खिलाऊँ। जरा सा सत्यम के दलमोट भी लेके जाऊँ साथे साथे। खिलाऊँ तब ले जाके होता हाँ, है। का पता तोरा हो सको ससुर जी के ठीक होते। हाँ। तो ऑप्शन के ऑप्शन में कौची होते, ऑप्शन में मिक्सचर खिलाओ है कि हाँ। ना। तरह होती। जय मगध, जय बिहार, जय हिंद।